नमस्कार, हम कनक पांडे और भक्ति आराधना के विशेष कार्यक्रम में हम नवरात्र के पावन त्योहार पर रउरा सब तमाम दर्शक लोग के ऑस्कर चैनल के पूरा परिवार के तरफ से हार्दिक अभिनंदन करत बानी। आज नवरात्र के पहला दिन माई शैलपुत्री के आराधना कइल जाला। आज दिन भर और रात भर माई शैलपुत्री के पहरा रहेला। शैल के अर्थ पर्वत होला। हिमालय पर्वत और मैनाक पर्वत के संयोग से माई के अवतार भइल रहे। यही से पहाड़ की पुत्री होके के चलते पार्वती माई के शैलपुत्री भी कहल जाला। भोजपुरी में हिमालय के लोग राजा हिमाचल और मैनाक पर्वत के नैना कहेला। माई के निवास स्थान पर्वत हवे। माई पहाड़ पर ही बसेली। ए नवरात्र में हम आज रउरा सबके खातिर चर्चा के विषय लेके आयल बानी मैहर वाली माई शारदा के कथा। ऐसा मान्यता बा कि मैहर में माई सती के गला के हार गिर गई रहे। यही से एह जगह के नाम मैहर पड़ल। मैहर में प्राचीन काल के कथा बाकी एगो ग्वाला रोज गाय चरावे जात रहे। ओकरा बहुत सा गाय रहलिन जा। ओकरा गाय में रोज एगो सुनहरा रंग के गाय चरे जात रहे और सांझ होते ही गायब हो जात रहे। 2-4 दिन जब ग्वाला वो सुनहरी गाय के चरत आ गायब हो देखलक तो सोचलस कि पता लगाए कि आखिर गाय शाम के कहाँ गायब हो जाले। एकरा मालिक के पता करके हम एक गाय के चरवाही मांगब। ऐसा मन में विचार करके ग्वाला एक दिन शाम के गाय के पीछा कैलक। शाम होते ही गाय भयानक जंगल के बीच में जाए लागल। घनघोर अंधेरा छा गई। ओ भयानक जंगल में ग्वाला के डर लागे लागल, लेकिन मन में ठान लेले रहे कि चाहे जो भी कुछ हो जाए आज हम गाय के बारे में पता लगा के मानब। गाय धीरे धीरे चलत चलत एगो गुफा में प्रवेश कर गई। गाय के गुफा में प्रवेश करते वो गुफा के दरवाजा अपने आप बंद हो गई। गुफा के दरवाजा बंद होते ग्वाला इंतजार करे लागल। सोचलस कि आखिर कबो तक दरवाजा खोल के केहू निकली। गुफा के दरवाजा पर बैठल बैठल जब रात के 11 बज गए तब गुफा के दरवाजा खोल के एक बुढ़िया माई निकलली। आप पूछली कि हे ग्वाला, तू इतना रात के एह भयानक जंगल में एजा कहाँ बैठल बाड़ा। तब ग्वाला कहलस कि एगो सुनहरी रंग के गाय रोज हमरा गाय के झुंड में आके दिन भर चरतिया आ सांझ होते ही गायब हो जात बिया। यही गुफा में घुसत बिया। हम ओकरा मालिक से ओकर चरवाही लेवे खातिर ओकरा पीछे पीछे एजा पहुंचल बानी। अब बुढ़िया कहली कि ठीक बा, हम चरवाही दे देतानी। अब तू इतना रात के एक भयानक जंगल में अकेले मत आइहा। तोहरा अकेले आवल खतरा से खाली नहीं के। बुढ़िया माई के बात सुन के चरवाहा कहलस कि रउरा हमार चरवाही दे दी आ हम यहाँ से चल जाए। चरवाहा के मंगला पर चरवाही के रूप में बूढ़ी माई एगो सूप में जौ के दाना लेके आईली आ चरवाहा के गमछी में डाल देली। चरवाहा सोचलस कि हमार सब मेहनत डाल चल गई। ई जौ के दाना कौना काम आई। जौ के दाना लेके बुढ़िया माई के रास्ता में कोसत अपना गाय के झुंड के संगे अपना घरे पहुंच गई। आ गमछा में जौ बनले खूटी में टांग देलक आ खाना खा के सुत गई। जब चरवाहा सुबह जागल तो ओकरा औरत पूछली कि गमछी में का बा की खूटी में टांग देले मानी। तब चरवाहा कहलस कि जौ के दाना हवे, निकाल ला, एगो बुढ़िया माई देले बाड़ी। इहे लेबे खातिर हम परेशान होके इतना रात में गइल रही। आ चरवाहा के औरत गमछा खोलस त आश्चर्य में पड़ गई। जब चरवाहा के औरत गमछा खोलली तो पूरा जौ के दाना सोना के हो गई रहे। चरवाहा जब ही देखलस तब दंग हो गई। आ सच्चा दिल के चरवाहा सोना के जौ लेके राजा के दरबार में पहुंच गई आ राजा के पूरा बात बतैलस। राजा भी सुन के दंग हो गई आ सोना लेके राज दरबार में रख देलस। जब राजा सुत गईलन त रात में बुढ़िया माई सपना देली आ कहली कि जवन सोना देले बानी सोना से हमार मंदिर बनवा दा, सुख में रही। राजा जब सपना देख के सुबह जगलन तो चरवाहा के अपना दरबार में बुलैलन। जब चरवाहा दरबार में आइल तो राजा कहलन कि हमरा के वो जंगल में लेके चला जहाँ गुफा में बुढ़िया माई भिटाइल रही। राजा के बात सुन के चरवाहा आगे आगे चले लागल और पीछे पीछे राजा अपना संगे बहुत सा मजदूर और सैनिक लेके चल देलन। चलत चलत भयानक जंगल में वो गुफा के पत्थर हटा के देखलन त बहुत घनघोर अंधेरा रहे। ओम में प्रकाश के सहारे अंदर प्रवेश करे लगलन। जैसन सपना में गुफा देखले रहन ठीक वैसन ही गुफा रहे। अंत में राजा एगो मूर्ति देखलन। पूरा गुफा घुमला के बाद ओह पहाड़ी पर चढ़े खातिर
सबसे पहला रास्ता बनवैलन, फिर मंदिर बनावे के तैयारी करेला। कुछ ही दिन में भव्य मंदिर बन के तैयार हो गई। राजा मंदिर में पहला पूजा के उद्घाटन करे खातिर देश विदेश में बड़े बड़े और शक्तिशाली राजा लोग के निमंत्रण देलन। मैहर वाली माई के मंदिर के पास राजा महाराजा और जनता के भारी भीड़ लग गई। तब सबे कहे लागल कि आखिर देवी माई के सबसे पहले पूजा के करी। पहल पूजा सभे राजा करे के चाहत रहे, लेकिन बहुत सा राजा महाराजा ओजा रहे, ऐसे चुनाव कईल मुश्किल रहे। तब मैहर के महाराजा सबसे पहला पूजा करे खातिर उठ के चलन, लेकिन मंदिर के दरवाजा तक पहुंच के रुक गईलन। राजा जैसे ही मंदिर में घुसल चलन, तैसे ही मंदिर में से आवाज आई, देवी माई कहली कि हमार पहला पूजा उहे करी जे अपना सिर के बलि दी। जब सिर काट के चढ़ावे के बाद मैहर के राजा सुनलन, तो दरवाजा पर से लवट गईलन और अपना कुर्सी पर जाके बैठ गईलन। देवी माई के बलि लेवे वाला बात सुन के सब राजा दूसरा के मुंह ताके लगलन। केहू भी अपन बलि देवे पर तैयार ना रहे। पूरा सभा में कानाफूसी होके लागल, फिर सन्नाटा छा गई। तभी निमंत्रण पा के भी मोहबा के देवी भक्त वीर आल्हा ना आयल रहे। आल्हा रास्ता में ही रहे। कुछ ही देर में बीच सभा में आल्हा पहुंचल। आज सभी राजा के मौन देख के पूछलस कि कौन ऐसन बात बाकी माई के पूजा नइखे होत। आल्हा जब पूछलन कि पूजा काहे बंद बा, तब सब लोग कहलस कि देवी माई कहतारी कि हमार पहला पूजा उहे करी जे अपना सिर के बलि दी। सब लोग के बात सुन के आल्हा कहलन कि कौनो बात नहीं खे, हम पूजा रुकल नहीं देख सकत। जब माई के यह इच्छा बा तब पहला पूजा हम करब आ अपन बलि चढ़ाई। हम धन्य हो जाए माई के बलि चढ़ा के। ऐसन सौभाग्य भक्त के बड़ा भाग्य से मिलेला। अतना कह के अपना हाथ में तलवार लेके आल्हा मंदिर में समा गईलन। आल्हा के देवी माई के प्रति भक्ति देख के सबे आल्हा और मैहर वाली माई के जयकारा करे लागे। आल्हा जब मंदिर में गईलन, तब माई के चरण में आपन सिर झुकैलन आ एक हाथ से आपन सिर धैलन आ दूसरा हाथ में तलवार उठा के आपन गर्दन पर तेजी से प्रहार कैलन। गर्दन कट के धड़ से अलग हो गई आ देवी माई के चरण में आपन सिर चढ़ा देलन। पूरा मंदिर खून से लथपथ हो गई। मंदिर के निकास द्वार से खून के धारा बहे लागल। सभी राजा लोग देख के दंग हो गई। आल्हा अंदर से दरवाजा बंद कर देले रहन। जब माई अपना चरण पर आल्हा के सिर देख ली, तो अपन भक्त के भक्ति देख के खुश हो गई आ गर्दन उठा के धड़ में जोड़ देली। आल्हा देखते ही देखते जीवित हो गईलन। तब मैहर वाली माई कहली कि हे आल्हा, हम तोहरा भक्ति पर खुश बनी, तू हमरा से वरदान मांगा। माई की बात सुन के आल्हा कहलन कि हे माई, हमरा के आपन चरण में भक्ति प्रदान करी। आल्हा के बात सुन के माई कहली कि हे आल्हा, हम तोहरा के अपना तरफ से अमर होके के वरदान दे रहल बानी। माई के वरदान पाके आल्हा अमर हो गईलन आ मैहर वाली माई शारदा माई के सबसे पहले पूजा कैलन। आल्हा के जुड़ल गर्दन देख के आ आल्हा के जीवित देख के सभी राजा महाराजा और जनता लोग दंग हो गईलन। मैहर माई के वरदान से आज भी आल्हा अमर बाड़न आ रोज माई के पूजा करे आवेलन आ फूल प्रसाद माई के चढ़ा के जालन। आल्हा रात में मंदिर बंद हो गईला पर पूजा करे आवेले। जे भी उनकरा के देखे के कोशिश करेला उ जीवित ना बचेला। ता आगे का भइल हम बताई, लेकिन ये भजन के बाद। नवरात्रि में मैहर वाली माई के दर्शन जरूर करे के चाहिए। माई के दर्शन कैला पर भक्त के हर प्रकार के मनोकामना पूरा होला। मैहर वाली माई के मंदिर पर चढ़े खातिर 1063 गो सीढ़ी चढ़े के पड़ेला। मैहर वाली के मंदिर में नरसिंह भगवान के दर्शन होला। ऐसन पौराणिक मान्यता बा कि माई मैहर वाली अपना भक्त के हर संकट के हर लेवेली। आज बस इतना ही। कल हम फिर मिलब एगो प्रसिद्ध देवी मंदिर के सुंदर कहानी लेके। तब तक रउआ सब हमरा के विदा दी ही जा। जय माता दी।